वेलकम बैक नाज़रीन। टॉप स्टोरी में अवांखे भली कारजम था। टॉप स्टोरी की शुरुआत कंदासीं। कबिसात उत्तरी ॾखण वज़ीरिस्तान में सिक्योरिटी फोर्सेस की कार्रवाई में 6 दहशतगर्द मारिजी विया आहिनि, जॾहिं त पाक फौज जा 4 जवान शहीद थी विया आहिनि। ISPR मौसूब उत्तर वज़ीरिस्तान में सिक्योरिटी फोर्सेस ऐं दहशतगर्दनि विच में थींदड़ मुक़ाबले में 6 दहशतगर्द मारिजी विया। ISPR ॿुधायो आहे त सिक्योरिटी फोर्सेस सां मुक़ाबले में दहशतगर्दनि जो सरबराह ज़मान उर्फ़ खावरी बि मारिजी वियो, जेको केतिरनि ई दहशतगर्द कार्रवाई में मुलविस हो। ISPR मौसूब उत्तर वज़ीरिस्तान में दहशतगर्दनि सां मुक़ाबले में 3 जवान बि शहीद थी विया, जिन में लांस नाइक तबसुमुल हक़, सिपाही नईम अख्तर, सिपाही अब्दुल हमीद शामिल आहिनि। ISPR ॿुधायो आहे त ॾखण वज़ीरिस्तान जे इलाइक़े में बि सिक्योरिटी फोर्सेस जो दहशतगर्दनि सां मुक़ाबलो थियो, जंहिं में सिपाही फरमान अली शहीद थी वियो। पाकिस्तान ऐं चीन पारां CPEC खे वधीक वसीअ बणाइण ते इतफ़ाक़ कयो वियो आहे। बेजिंग में निगरान वज़ीर आज़म अनवारुल हक़ाक़ चीनी सदर शी जिनपिंग सां मुलाक़ात कई आहे। मुलाक़ात में चीन पारां पाकिस्तान सां मुख़्तलिफ़ शोबनि में सहकार वधाइण जे अज़्म जो बर्ताव कयो वियो। चीनी सदर मुलाक़ात दौरान चयो त चीन पाकिस्तान सां मुख़्तलिफ़ शोबनि खे हथी वठणु चाहे थो। चीनी सदर जो वधीक चवणु हो त CPEC पाकिस्तान ऐं चीन में मज़बूत लाॻापनि जी अक्कासी करे थो। निगरान वज़ीर आज़म अनवारुल हक़ाक़ चयो त चीन जी तरक़ी सभिनी लाइ बहितरीन मिसाल आहे। निगरान वज़ीर आज़म अनवारुल हक़ाक़ वधीक चयो त सॼी दुनिया चैलेंजिस खे मुंहुं ॾिए पई। हुन वधीक चयो त चीन सां मुख़्तलिफ़ शोबनि में लाॻापनि खे मज़बूत बणाइण चाहियूं था। खैरपुर जी दहशतगर्दी टोड़ अदालत ज़्यादती खां पोइ बेदर्दीअ सां क़तल थियल नीगरी फातिमा फुरड़ो क़तल केस में 6 जवाबदारनि खे 13 ॾींहं जे अदालती रिमांड ते जेल माणे छॾियो। दहशतगर्दी टोड़ अदालत में पीरनि जी हवेली में ज़्यादती खां पोइ बेदर्दीअ सां क़तल थियल नीगरी फातिमा फुरड़ो क़तल केस जी ॿुधणी कई। ॿुधणी दौरान पुलिस 14 ॾींहं जो रिमांड मुकमल थियण ते जवाबदार असद शाह, फयाज़ शाह, हिना शाह, इम्तियाज़ मीरासी अदालत में पेश। नीगरी फातिमा फुरड़ो जे वालिद नदीम ऐं अमर शबनम फुरड़ो खे सख़्त सिक्योरिटी में अदालत पहुचाए वियो। ॿुधणी दौरान पुलिस जवाबदारनि जे 14 ॾींहं जे रिमांड जी दरख़्वास्त कई। अदालत जवाबदार असद शाह, फयाज़ शाह, हिना शाह, इम्तियाज़ मीरासी खे 13 ॾींहं जे रिमांड ते जेल कस्टडी करण जो हुकुम ॾेई छॾियो। अदालत फयाज़ शाह खे राणीपुर में कत्ल कराइण वारे केस में 6 ॾींहं जे रिमांड ते जेल कस्टडी करण जो बि हुकुम ॾिनो। पाकिस्तान बाढ़ जे सर ते सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में इसराइल जे ग़ज़ा ते बमबारी ख़िलाफ़ अदालती कार्रवाइनि जो बाइकॉट करे एहतजाजी रैलियूं कढी मुज़ाहिरा कया विया आहिनि। कराची बार पार अदालती कार्रवाइनि जो बाइकॉट कयो पियो, जॾहिं त अहम केसनि जूं ॿुधणियूं जजिस चैम्बर में कयूं। खैरपुर में डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन पारां इसराइल जे ग़ज़ा ते हमलनि ख़िलाफ़ अदालती कार्रवाई जो बाइकॉट कंदे एडवोकेट जाफ़र अली शाहिबिन जी अॻवानी में अदालत खां प्रेस क्लब ताईं एहतजाजी रैली कढी मुज़ाहिरो करे इसराइल जे झंडे खे बाहिड़ी साड़ियो वियो। लाड़काणे में सुबेदार फज़ुल सेंट हाई स्कूल पारां फ़लस्तीनी जी हिमायत में इसराइली ज़ुल्म ख़िलाफ़ असदुल्ला, राशिद अली मुगेरी, अम्मार शेख ऐं ॿिनि जी अॻवानी में एहतजाजी रैली कढी प्रेस क्लब अॻियां मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई वई। काज़ी हिम्मत में ग़ज़ा ते इसराइली बमबारी ख़िलाफ़ समाजी अॻवान हफ़ीज़ुर रहमान ऐं ॿिनि जी अॻवानी में एहतजाजी रैली कढी प्रेस क्लब अॻियां मुज़ाहिरो कयो पियो। अॻवाननि जो चवणु आहे त इसराइल पारां फ़लस्तीनी जी नस्लकुशी कई पई वञे, पर अफ़सोस आलमी बिरादरी ख़ामोश आहे। हुननि चयो त इसराइल पारां ग़ज़ा ते बमबारी जारी आहे, पर गॾियल क़ौमूं रुॻो इजलासनि ताईं महदूद आहिनि। संदसि चवणु हो त इसराइल फ़लस्तीनियुनि लाइ ज़मीन तंग कंदे पाणी, बिजली ऐं तेल समेत इमदादी सामान जी पहुच बंदि करे छॾी आहे। अख़बारनि गॾियल क़ौमनि समेत आलमी बिरादरी खां मुतालबो कयो आहे त फौरी तौर ग़ज़ा ते इसराइल जी बमबारी बंदि कराए फ़लस्तीनियुनि खे रेस्क्यू कयो वञे। सुप्रीम कोर्ट में वॾनि केसनि जी ॿुधणी जो फ़ैसिलो थी वियो। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ी सां आम चूंडनि ऐं फ़ौजी अदालतनि जा केस मुक़ररु करण जो इशारो ॾेई छॾियो आहे। चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान जी सरबराही में 3 रुकनी बेंच पाक अरब रिफाइनरी मुलाज़मनि बाबति केस जी ॿुधणी थी। ॿुधणी दौरान मुलाज़मनि जे वकील अपील कई त पाक अरब रिफाइनरी मुलाज़मनि जो केस 15 ॾींहंनि खां पोइ मुक़ररु कयो। देर जी दरख़्वास्त ते चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ी सां इमरिबास ॾींदे चयो त सुप्रीम कोर्ट में आम चूंडूं ऐं सिविलियन फ़ौजी अदालतनि में ट्रायल जा केस मुक़ररु थियण वारा आहिनि। सुप्रीम कोर्ट में ॾुखिया केस अचण वारा आहिनि, जंहिं दौरान ॿिया केस ॿुधणु ॾुखियो हूंदो। हिन केस खे 2 महीननि खां पोइ मुक़ररु कंदासीं। सुप्रीम कोर्ट पाक अरब रिफाइनरी केस 2 महीननि लाइ मुलतवी करे छॾियो। SSP शिकारपुर ख़ालिद मुस्तफ़ा कोराई ऐं DSP खानपुर मेहदी रज़ा तालपुर में इख़्तिलाफ़ चोट चढ़ी विया आहिनि।
डीएसपी खानपुर एसएसपी के टिकटॉकर ऐसेनी मरीज कराड़ी चुवाही। डीएसपी खानपुर इल्जाम वायत डुहारे साथ साथ आरियल कारण के एसएसपी शिकारपुर पेचो रखे तो मेदी रसा तालपो छो तो कोर्ट शाह थाने ता पुलिस एसएचओ इलकार अगबा थी विया। उन वक्त एसएसपी केस वेझो अचण न ॾिनो। डीएसपी खानपुर इल्जाम वाहिद एसएसपी शिकारपुर तेल जे मद में करप्शन करे थो ऐं संदसि तेल 600 लीटर बदिरां 250 लीटर ॾिए थो। संदसि चवणो हो त एसएसपी शिकारपुर ख़ालिद मुस्तफ़ा कुराई केस कारियूं बॾींदो रहियो आहे। मेदी रिसा टालपो चयो त एसएसपी शिकारपुर थाणा ॾोहारियुनि जी साथी एहलकारनि हवाले करे छॾिया आहिनि। डीएसपी खानपुर चयो त डीआईजी लाड़काणो जावेद जिसकाणी बहितरीन ऑफिसर आहे जिन मुखबी एसएचओ एहलकारनि खे बासाब करायो। मेदी रिसा टालपुर मुतालबो कयो आहे त नाहिल ऐं दिमाग़ी मरीज़ खे शिकारपुर मां हटाए सुठो ऑफिसर खे मुक़ररु कयो वञे।